हमार बाबू हाँ अब माई वाला हम का दिन बाबू वाला तू लोग कह अरे रहा वाह साथे रहे करी हाँ सादे प्रसादो बांट दे वाह हाँ उधर से आप लोग बड़ा बढ़िया बढ़िया गीत सुने वाह माई के वंदना वाह साथे धूम तर्ज अरे वाह विश्वकर्मा पूजा के उपलक्ष्य में एक लोकगीत बड़ा बढ़िया प्रस्तुति रहा भैया के वाह अब इधरियों से कुछ बजाए का जाओ करे बाद एक छोटा सा लोकगीत फिर नंबर उधर बा अब जिया से ये हो क्या बात है जिया आप आदरणीय सुकंदर पाल बीरापुर चौराहा की पाउंदर्ती से 51 रुपए का महान आशीर्वाद चाचा के पाँव छू के पलगी बा वाह कौन दुल्हन बढ़िया सज सवर के बैठल बा अरे वाह पुट्टी उट्टी लगाई के अने वीर बहादुर भैया जैसे वाह कौनो दुल्हा जाए के कहे मैडम ए मैडम आज बड़ा सजत सवरत हो अरे वाह कहाँ बिजली गिरी कहाँ बिजली गिरी वाह सब कहे लइका का वाह आप बिरहा जगत के बहुत अच्छे कलाकार आदरणीय परम पूज्य परम श्रद्धेय परम सम्मानित आप श्री कंचन लाल यादव गुरु जी के आप छोटे भाई बक्सेड़ा की पाउंधरती से चाचा के कर कौन 51 रुपए का महान आशीर्वाद पाँच हुई के पलगी बा वाह उ लइका कहा तो भैया का कहे वाह बाड़ी झरले बाड़ू काजर मरले बाड़ू जिया से सुना भरही से मूड तू बिगड़ले बाड़ू ए मैडम बड़ी झरले बाड़ू काजर मरले बाड़ू सुना भरही से मूड तू बिगड़ले बाड़ू ओहो ए रानी पहले से ज्यादा मन आज करता रानी पहले से ज्यादा मन आज करता तब मेरा रुआ कहे राउर दिल हमर दिलवा पर राज करता राउर दिल हमर दिलवा पर राज करता राजा पायल उतार दया राज करता राजा पायल हेलो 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 वाह पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार जिया से नीक लागे सगरी बदन पे तोहार पहिरेलू साड़ी चाहे सूट सलवार नीक लागे सगरी बदन पे तोहार होठ मधुशाला तोहर जाम भइल बा हो जाम भइल बा होठ मधुशाला तोहर जाम भइल बा हो जाम
शुभम पाल टाइगर वाह युवा भाभी प्रधान वाह भैया जी के कर कौन 201 रुपए का महान आशीर्वाद। बहुत बहुत प्रणाम भैया के। वाह बड़ा झरले बाड़ू काजल मरले बाड़ू भैया हमारा बड़ा बढ़िया गीत के संकेत करत है। वाह कोनो दुल्हन अरे वाह अपने भौजी से बतावत पर देखा हमार सैया हमके बड़ा माना थे, अरे वाह लेकिन एक चीज की केयर नहीं करते। ओहो कहे वाह बलमा सखी बलमा मोर बलमा कदर न जाने ला बाली रे उमरिया